पेपर में आज एक ठी खबर ला पढ़ के मन एकदम खट्टा हो गे। आप सब जन देख सकथो, फोटो में दिखत हे कि एक ठी गर्भवती महिला ला डायल 112 के पुलिस वाला अउ ओकर ड्राइवर ह कांधा में कांवर में रख के नाला पार करात हे। अब ये पूरा कहानी का हे, तेनो मैं आप सब ला बता देवत हूँ कि ये जो गर्भवती महिला हवय, तेन रायगढ़ जिला के कापू थाना क्षेत्र के पोरमेर घुटरूपारा गांव के रहइया हे। अउ जेला शनिवार रात के पीरा उठिस, त घर वाले मन ह डायल 112 ल फोन करिस। अब मामला गर्भवती महिला के रिहिस, तब पुलिस ह डायल 112 के ह, तेन तुरंत ओखर तक पहुँचे के कोशिश करिस, लेकिन अब बीच में नाला हे, गांव तक पहुँचना संभव नहीं रिहिसे, त गांव से 3 किलोमीटर पहिली गाड़ी ल खड़े करिस अउ बेचारा मन दुनों झन पैदल पहुँचिस। अउ ओखर बाद एक गर्भवती महिला ला कांवर में धर के, आप देख सकथो फोटो में, अउ ओला नाला पार करा के अपन गाड़ी तक लानिस हे, अउ ओखर बाद अस्पताल लेगत रिहिस हे, लेकिन बीच में पीरा एकदम बाढ़ गे। त एखर बाद ये पुलिस वाला भाई मन ह अउ ओकर ड्राइवर ह, पुलिस वाला भाई अउ ड्राइवर ह, ये दुनों झन ह गाड़ी ला एक ठी पेड़ के आड़ में खड़े करिस, जेकर बाद गाड़ी में संग में जो आए हे मितानिन ह अउ महिला के घर वाले मन, तेन मन दुनों झन ओकर डिलीवरी कराइस हे। अउ एखर बाद ओ महिला ला इमन ह सरकारी अस्पताल, जमरगा के सरकारी अस्पताल में पहुँचाइस हे। त अभी जैसे कि जानकारी बतावत हे कि जच्चा बच्चा दुनों झन ठीक हे, लेकिन आप मन सोचो कि मान ले पुलिस वाला भाई मन अगर इसने नहीं कर रहितिस, त हो सकथे कि जच्चा बच्चा आज जो स्वस्थ बताए जाथे, तेकर संग कुछ भी हो सकत रहिस हे। अउ ये जो तस्वीर हे ना, ये ना, मतलब समझ जाओ कि सरकार ला घलो एक ठी वो आईना दिखावत हे कि आप मन जतका विकास के बात करथो, तेन ये ओकर हकीकत हे कि आप मन खुद सोचो, छत्तीसगढ़ राज्य बने आज 24 साल ले ऊपर हो चुके हे, लेकिन एकर बावजूद हमर छत्तीसगढ़ राज्य में अइसने तस्वीर दे सामने आथे नहीं, त फिर सोचे ल पड़ जाथे कि वाकई में का ईमानदारी से विकास काम होए धुन नहीं होए कहिके। भाई, ए बीच में कई ठे सरकार बदलिस, लेकिन एकर बावजूद अउ ओमन बकायदा दम ठोक के गइस, हमन पूरा विकास करत हन छत्तीसगढ़ के कहिके। लेकिन एकर बावजूद अइसने तस्वीर, अब यही एक ठे तस्वीर नहीं है, अउ कई ठे तस्वीर आत रहिथे अलग-अलग इलाका के छत्तीसगढ़ के। त हमला सोचे ल मजबूर होल पड़थे कि अगर विकास होइच हे त फिर अइसने काबर होथे, अइसने चित्र हमर आगू में काबर आथे? त अउ हमर ले ज्यादा सरकार ला खुद सोचना चाहिए ये बारे में। अउ सरकार ला अपन जो जनप्रतिनिधि है, जिहाँ ले अइसने फोटो आथे सामने में, वो इलाका के जनप्रतिनिधि मन ला अउ नेता मन ला अउ कार्यकर्ता मन ला, जेन अतका तनियात रहिथे कि हम फलाना पार्टी के कार्यकर्ता हन, कि ओमन ला पूछना चाहिए कि तुंहर रहत ले ये समस्या के समाधान कैसे नहीं होइस? अरे, समाधान नहीं होइस त समस्या हमर तक कैसे नहीं आइस? हमर तक आतिस त हम समस्या के समाधान करतेन, अइसे पूछना चाहिए। मैं देखथों, ये जो जनप्रतिनिधि न, तेन मन सब नाम के जनप्रतिनिधि भाई। हाँ, ये मन काय करथे, खाली उहीच सड़क बर जात रहिथे, पैसा स्वीकृत कर दो, सड़क ला बनवाना है, ये दे नाला ल उहीच ला, ये दे ओला इसे। अरे भाई, जेन जहाँ है व्यवस्था, ओखर बर बार बार चल दी पैसा मांगे बर, लेकिन भाई, जिहाँ हइच नहीं, तेखरो बर तो जाओ। हैं? अउ ए दे अइसने स्थिति तो मत आवन दो, काबर कि ए ह फोटो है ना, छपे ना, ये फोटो पूरा भारत में, पूरा दुनिया में घूमी, अउ उहाँ हमर छत्तीसगढ़ के नाम बदनाम होही कि ये देखो, आज भी ऐसे तस्वीर सामने आवत, मतलब उहाँ कहीं कोई काम नहीं होए कहिके। त अरे भाई, कम से कम अपन राज्य के चिंता करो। अब राज्य के नाम होही त तुहरो नाम होही, अउ राज्य बदनाम होही त तुहू मन बदनाम हो, काबर छत्तीसगढ़िया त आव का? त मैं तो ये कहत हूँ कि ठीक है भाई, आप मन उही उही काम बर बार बार जात हो, लेकिन कम से कम एक घाव तो अइसने काम बर भी जाओ भाई। हमन तो चलो आपके इलाका में नहीं हन, हमन तो दुरिहा में हन, लेकिन आप मन तो उहें हो, आप मन तो जानहू का भाई कि आपके इलाके में कते में का समस्या है। कि अब पहली बार समस्या, ऐसे बात तो नहीं है, ये समस्या हर साल होत होही। त एकर बावजूद अभी तक ये समस्या के समाधान काबर नहीं होए? त सरकार ला अपन खुद के अगर अपन दिखाना है कि हम काय काम करत हन वाकई में, त अपन खुद जनप्रतिनिधि मन ला, अपन नेता मन ला, अपन कार्यकर्ता मन ला टाइट करे ल पड़ही, अउ ओमन ला बोले ल पड़ही कि अगर तुम्हर इलाका में इसने कोई समस्या है अभी भी, त हमर तक बात पहुँचाओ। अउ ओकर बाद सरकार वो काम ला करके अपन विश्वास जमाए जनता में। काबर कि देखो, एक हमर जो डायल 112 के जो पुलिस वाला भाई है अउ ओकर ड्राइवर है, तेन बेचारा मन हिम्मत करिस त आज ये दोनों जच्चा बच्चा बाँच गए। लेकिन अगर मान लो ये मन ऐसे नहीं करतिस, तो हो सकथे कि ये दोनों झन आज नहीं रहितिस। ओकर बाद ओकर परिवार वाले मन तो जीवन भर रोत बैठे रहितिस। भाई, आप खुद सोचो, चल, जेन लइका दुनिया में कदम नहीं रखे, दुनिया देखे नहीं है, तेन लइका ह समय से पहली, मतलब अपन पैदा होए के पहली वो ह स्वर्ग सिधार जातिस। त ये तो ओकर परिजन मन जानतिस ओकर का पीरा है। हमन तो खैर पढ़ के अउ देख के, "अरे हो भाई, एकदम ये हो गया भाई, गलत होए, गलत," ऐसे बोले में नहीं जाए भाई, ऐसे कभी नहीं बने बात है। हमला वो समस्या आने नहीं देना है, ये स्थिति आने नहीं देना है। तेखर बर ये ऐसने समस्या हमर आगू में आथे ना, तेन ला गंभीरता से लेना चाहिए। मैं तो किथों कि भाई, सब झन अपन जीवन में ना देखो, हर कोई जीवन में कई ठी कर्म कांड करथे, अच्छा के साथ साथ बुरा भी करथे, बुरा के साथ साथ अच्छा भी करथे। चलो ठीक, अउ आदमी डर्रात रहिथे कि मरे के बाद हमन जाबो ऊपर में, त हमर हिसाब किताब होही, त अपन जो स्वर्ग अउ नरक के लड़ाई के जो चलत रहिथे कि भाई मोर स्वर्ग मिले, मोर अच्छा, मरे के बाद मोला, मतलब, ऐसे नहीं, नरक मत जाए पड़े कि ना, आखिरी समय में अपन दान पुण्य अउ दुनिया भर के कर्म कांड करत रहिथे कि चल भाई भगवान खुश हो जाही अउ मोला स्वर्ग में जगह दी, ऐसे करत रहिथे। तब भाई मोर ये कहना है कि आपो मन जब आखिरी समय में इसने करथो तो अभी जियत ले कर लो न भाई। भगवान से का छुपे है? अगर आपन भगवान ला मानथो तो भगवान से कुछ नहीं छिपे भाई। वो सब जानत हे कौन का कैसे करत किए, तो ओखर हिसाब किताब होवत हे। आप मन ठीक है भाई, चलो पैसा कमात, कोई बात नहीं, काम धंधा करो तो पैसा कमात, या कैसनो करो, एक नंबर दो नंबर जैसे भी करो, लेकिन वो सब चीज़ की भी जानकारी भगवान कर हे। अब वो पैसा आप ना वहाँ ऊपर नहीं ले पाओ, वहाँ ऊपर आपके जो हिसाब किताब होही तेन आपके कर्म के होही, कतेक अच्छा करे हो कतेक बुरा करे, वो हिसाब से आप ला स्वर्ग अउ नरक के भागीदार बनाए जाही। तो आप जब सब अतका जानत हो तो ये अइसने करे में का है भाई, 99 ठे अगर चलो भाई अपन स्वार्थ में काम करत हो, अपन हित में कोनो काम बर पैसा स्वीकृत करात हो या वो समस्या लेके जात हो सरकार कर, एक ठी समस्या तो ईमानदारी से अइसने लेके जाओ भाई। अगर कोई, अब बताओ, ये स्थिति में वो अब समझ सकत हो कि वहाँ अचानक कोई बीमार पड़त होही या कोनो सांप बिच्छी काट दिस या फिर एदे डिलीवरी वाला केस नहीं, अउ कई ठी बड़े बड़े अचानक कोई इमरजेंसी हो गया कोनो ला, तो बेचारा के तो अस्पताल पहुँचत ले आधा प्राणे छूट जाथे। अउ मान ले इसने नहीं लेग पाही कोनो, त तो समझ जाओ बिना इलाज के तो ओकर हिसाबे लग गे, बाँची धुन नी बाँची तेनो कोई चिंता नहीं है। त ऐसे स्थिति मत होए भाई। चलो वो गांव में अस्पताल खोलना चलो संभव नहीं है, लेकिन अस्पताल तक पहुँचे के रास्ता ला थोड़ा बहुत बने बना दो। त मैं अपन माननीय मुख्यमंत्री जी से मैं निवेदन करत हूँ कि माननीय मुख्यमंत्री जी, 5 साल आप मुख्यमंत्री रहू, त एदे इसने कम से कम ये इसने ध्यान देवो, ये सब इलाका डहार ध्यान दो। एदे इसने समस्या छे ना, असली तस्वीर पेश करही पूरा देश भर में, पूरा दुनिया में कि छत्तीसगढ़ राज्य से अइसने तस्वीर कभी नहीं दिखे कहिके। त एखर बर मुख्यमंत्री जी खुदे जागरूक होके अपन पूरा नेता मन ला, अपन जो वहाँ के विधायक हे या जो भी जनप्रतिनिधि हे, तेन ला खुद स्पष्ट रूप से निर्देश देल पड़ही कि चाहे वो मामूली कार्यकर्ता हो, वो आके सरकार तक ये बात की जानकारी देवाए कि ओकर स्थिति में अतका घनघोर समस्या हे, त सरकार ओकर निदान करही कहिके। अब अगर अइसने समस्या निदान होगे, तो बिल्कुल मैं तो दावा के साथ कहत हूँ कि अइसने खबर हमला पढ़े ल नहीं मिलही। अउ हम खुद गर्व से कह सकथन कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिके। तो संगी हो, आप सब ले मैं ये वीडियो के माध्यम से अपील करत हूँ कि आप मन के भी इलाका में मान लो इसने कहीं कोई समस्या होही एकदम गंभीर, तो कुछ नहीं करना है, एक ठे चिट्ठी भर लिख दो भाई मुख्यमंत्री निवास के नाम में। कुछ नहीं लगे, 30-35 रुपये लगते हैं रजिस्ट्री करे के। और एक ठे चिट्ठी अगर पोस्ट भी कर देते हो, मुख्यमंत्री निवास जाए के जरूरत नहीं है, ओकर ऑफिस जाए के जरूरत नहीं है, या मुख्यमंत्री से मिले की भी जरूरत नहीं है, लेकिन एक ठे चिट्ठी भी लिख देते हो ना, तो मैं अतका दावा करत हूँ कि मुख्यमंत्री जी हा ओला बिल्कुल अपन ध्यान में लिही और वो समस्या के समाधान करही। ओतका आप मन करो, तो अपन अतका जान लो कि अपन जो मरे के बाद जब जाहू स्वर्ग नर्क के लड़ाई में, तो ओमा आप मन बिल्कुल स्वर्ग के भागी बन पाहू। त मैं अतके आप मन सबसे अपील करे बर ये वीडियो बनाए रहे हूँ। ये सब घटना के जानकारी भी दे देंव आप ला, का मामला रिहिस, कैसे रिहिस कहिके। अब आप मन से बारंबार अपील करहूँ और मुख्यमंत्री जी से भी अपील करहूँ कि अइसने स्थिति हमर छत्तीसगढ़ में मत रहे। ये चीज के सब्बो झन अपन डहार ले प्रयास करो। बस संगी हो, अतके कहना रिहिसे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।